कावे सख्त जानी हाय तन्हाई ना पूछ। सुबह करना शाम का लाना है जुए शीर का। और जो अलहमरा लाहौर आर्ट्स कौंसिल मार रोड लाहौर में करप्शन की जो प्रागंदगी और शाम और अंधेरा है वो जो छाया हुआ है उसे सुबह में बदलना जुए शीर हिलाने के मुतरादिफ है। और हम इस कोशिश में बिल्कुल कोशा रहेंगे, मगर इससे पहले एक सवाल है आप तमाम नाजरीन से कि अगर आप कहीं रेंटेड जाते हैं, किसी रेंटेड हाउस में कोई रेंट लेते हैं, रेंट पे मकान, तो वहाँ गलाजत, गंदगी, निजासत और कूड़ा कटकट के अगर अंबार लगे हों तो क्या आप ये सोचते हैं कि जनाब मैं तो यहाँ सिर्फ थोड़े ही दिनों का मेहमान हूँ, ये मेरा ज़ाती प्रॉपर्टी थोड़ी है, मैंने तो इसे छोड़ ही देना है और बिल आखिर मूव ऑन कर जाना है। ऐसा नहीं होता। आप वहाँ रेंटेड होने के बावजूद वहाँ सफाई का इंतजाम और इंतजाम करते हैं और यही आपके बनी नो और बशर होने की अलामत है। चाहे जाए कि अगर आप सरकारी अफसर हों और आपसे पहले अलहमरा लाहौर में जो ईडी एग्जीक्यूटिव डायरेक्टर या बोर्ड ऑफ गवर्नर्स जो भी थे वो एक ऐसी रिक्रूटमेंट्स कर गए हों 16 अफराद की कमो बेश जो बिल्कुल ही कवानीन की कब्र खोद कर उन्हें दफना कर और क्वादो ज़वाबत को हट कर बगैर अखबार इश्तिहार के की गई हों, उस पे ना सिर्फ पुराने एग्जीक्यूटिव डायरेक्टर लाहौर अलहमरा आर्ट्स कौंसिल मार रोड लाहौर के पुराने एग्जीक्यूटिव डायरेक्टर ने ये सब कुछ किया, पुरानी काबीना ने किया, बल्कि आज के डायरेक्टर दम साधे बैठे हैं कि ये काम वो शायद ये सोच रहे हैं उन्होंने नहीं किया तो वो इस जो प्रागंदगी है इसकी सफाई का ज़िम्मा वो क्यों लें, और अगर वो इसका हिस्सा नहीं है ये गैर कानूनी ताइनातियों का, तो वो फिर इसके खिलाफ कोई एक्शन लेते क्यों नहीं नजर आ रहे। और ये जो गैर कानूनी ताइनातियां हैं जरा सुन लीजिए ये हुई कैसे हैं। ये कमोबेश 16 अफराद हैं जी जिनको एडहॉक या कॉन्ट्रैक्ट बेसिस पे अलहमरा लाहौर आर्ट कौंसिल माल रोड लाहौर में रिक्रूट किया गया, इन्हें तैनात किया गया मुख्तलिफ पोस्ट्स पे, और इनके लिए ना कोई अखबार इश्तिहार दिया गया, ना एडवर्टाइज किसी भी जगह पे किया गया। इनको डायरेक्ट ये इनकी भर्तियां कर ली गई मुख्तलिफ ग्रेड्स में, और जिनमें से 4-5 अफराद को डायरेक्ट 16वें ग्रेड में, बल्कि इससे भी ज़्यादा अफराद को 16वें ग्रेड में पोस्ट कर दिया गया। और ना सिर्फ पोस्ट किया गया बल्कि फिर दोबारा उनको साबका जो पेशरो थे अलहमरा आर्ट्स कौंसिल लाहौर माल रोड लाहौर के, उन्होंने 16वें से 17वें ग्रेड में भी तैनात कर दिया। और जरा सुन लीजिए कि सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान का एक डिसीजन है, एक ऑर्डर है जो 19 जनवरी 1993 का है, जिसमें कैटेगोरिकली ओपन वर्ड्स में ये कह दिया गया है कि कोई भी रिक्रूटमेंट है जो भले वो एडहॉक बेसिस पे हो भले कॉन्ट्रैक्ट बेसिस पे हो, विदाउट पब्लिकली एडवर्टीजमेंट नहीं की जाएगी। और अगर हम पंजाब सिविल सर्वेंट्स अपॉइंटमेंट एंड सर्विस कंडीशंस रूल्स 1974 1974 जो अभी तक लागू हैं, जिनका इतलाक होता है, उनकी तरफ देखें तो वहां भी वाज़ेह तौर पे लिखा है कि कोई भी रिक्रूटमेंट या अपॉइंटमेंट रेगुलर हो या एडहॉक हो वो बगैर एडवर्टीजमेंट के नहीं होगी, बल्कि 2 कौमी अखबारात में इश्तिहार देना लाजिम है। तो जनाब अलहमरा लाहौर के साबका पेशरों ने न सिर्फ इन दर्जन भर से ज़ायद अफराद की तैनातियां अहम तरीन पोस्ट्स पे ना सिर्फ सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान के ऑर्डर्स को वायलेट करते हुए बल्कि पंजाब सिविल सर्वेंट्स अपॉइंटमेंट एंड सर्विस एंड कंडीशन रूल्स को वायलेट करते हुए की हैं, और ना सिर्फ की हैं बल्कि उनको बाद में सेल्फ मेड रेगुलराइज करके उनकी जनाब वो उनकी प्रमोशन भी की गई है, जो किसी भी ज़ाब्ता कार के मुताबिक और कवानीन के खिलाफ है कि जब एडवर्टाइज नहीं किया। अगर वो कौन से अफराद हैं सुन लीजिए, असवद बिन नियाज हैं, मोहम्मद तबरेज़ हुसैन हैं, मोहम्मद शाहिद हैं, इरफान इनायत हैं, बाबर मुस्वा हैं, सैयदा समरीन बुखारी हैं, नवीन रोमा हैं, मारूख नवीद खान हैं, सदफ कयूम हैं, फवाद रियाज हैं, उस्मान आरिफ हैं, उस्मान अली हैं, अहमद नुमान हैं, खुर्रम शहजाद हैं, और
محمد مبین ہیں، اور ان میں سے جناب محمد تبریز حسین کو گریڈ 16 سے گریڈ 17 میں پروموٹ کر دیا جاتا ہے۔ بابر مصطفیٰ کو بھی 16ویں سے 17ویں میں پروموشن مل جاتی ہے، سیدہ سمرین بخاری صاحبہ کو بھی 16ویں سے 17واں گریڈ دے دیا جاتا ہے، اور نوین روما صاحبہ کو بھی 16 سے 17ویں میں پروموٹ کر دیا جاتا ہے۔ سوال یہ ہے کہ جب ہمارے جو سروس اینڈ اپوائنٹمنٹ اینڈ کنڈیشن رولز ہیں جو اس وقت ایگزسٹ کرتے ہیں، لا آف لینڈ ہے، اور جو سپریم کورٹ آف پاکستان کہہ رہا ہے اپنے آرڈرز میں، کیا الحمرہ لاہور مانا کہ بھائی یہ ایک اٹونومس باڈی ہے، مگر کیا یہ تابع نہیں آتے ہمارے سپریم کورٹ کے آرڈرز کے، یا پنجاب سروس پنجاب سیول سرونٹس اپوائنٹمنٹ اینڈ سروس اینڈ کنڈیشنز رول کے تابع نہیں آتی؟ کیا یہ ان سے مبرہ ہے؟ ایسا کیا ہے؟ اور اگر پیش روؤں نے یہ کیا ہے تو آج کا ایگزیکٹو ڈائریکٹر جو خود کرپشن زدہ ہیں، جو پچھلے پروگرامز میں آپ کو بتایا کہ کس طرح وہ ریڈ ہینڈڈ وہ جناب ان کو اریسٹ کیا تھا اینٹی کرپشن اسٹیبلشمنٹ لاہور نے 20,000 رشوت کے ساتھ، وہ آج اس پہ کیوں کچھ نہیں کر رہے، اور کروڑوں روپیہ ماہانہ ان 16 افراد کو جو تنخواہ جا رہی ہے وہ قومی خزانے سے ایک قسم کی چوری ہے، کیوں جا رہی ہے؟ اور یہ جو ڈسکرمنیشن ہے جو عام لوگوں کی، یہ جو سپریم کورٹ آف پاکستان کا آپ کو فیصلہ بتایا، یہ بھی پبلک انٹرسٹ کا ایک فیصلہ تھا، ہیومن رائٹس کا کیس تھا، کہ جو ہیومن رائٹ کو انفرنج کیا گیا ہے کہ میں یا آپ ہیں جو ایڈورٹیزمنٹ دے کے ہم جناب اگر اہل ہیں، ہماری ایلیجبلٹی ہے، ہماری ایجوکیشنل سٹیٹس ایسا ہے کہ ہم اپلائی کرتے ہیں، اگر ایڈورٹائز کیا جاتا ہے ان پوسٹس کو، پھر جناب جو بھی اہل آدمی ہوتا ہے اسے لگایا جاتا ہے، اس کو نہ صرف ان کے فنڈامنٹل رائٹس کو انفرنج کیا گیا ہے بلکہ یہ ڈسکریمنیشن ہے۔ اور کیا الحمرہ لاہور کو کوئی اہل افسران 2017 سے لے کر آج تک نہیں ملے کہ جناب جو ریگولر ان سیٹوں پہ تعینات کیے جائیں؟ اور سوال نہ صرف موجودہ ایگزیکٹو ڈائریکٹر ذوالفقار زلفی کے لیے ہے بلکہ بورڈ آف ڈائریکٹر سے الحمرہ کے اور سیکرٹری انفارمیشن اور کلچر سے بھی ہے، بلال صوفی صاحب سے بھی، کہ اتنی بڑی غیر قانونیت، لا قانونیت پہ آپ لوگ دم سادے کیوں بیٹھے ہیں؟ یا پھر ایسا ہے کہ آپ بھی اس بندر بانڈ کا جو کروڑوں روپے کی شکل میں تنخواہوں کی مد میں ان 16 افراد کو جا رہی ہے کہ جن کو بغیر ایڈورٹائز کیے سپریم کورٹ آف پاکستان کے اور سیول سرونٹس ایکٹ کے برخلاف بغیر ایڈورٹیزمنٹ تعینات کیا گیا؟ آپ بھی اس میں کہیں شیئر ہولڈر یا سٹیک ہولڈر تو نہیں؟